बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा नाम सरवत फलीम है। अभी से कुछ देर पहले लाहौर में ठोकर न्याज बेग पे मुस्लिम लीग नून ने एक जलसा किया और वहाँ पर मरियम बीबी ने खिताब भी किया। खिलाफे तवक्को सानिया शाहदरा, उसे बड़ी अच्छी टर्म दी है। शाहदरा जलसा नहीं बल्कि वो सानिया शाहदरा था, क्योंकि बहुत कम तादाद के अंदर वहाँ पे लोग थे। बाद में वो जलसे में कन्वर्ट हुआ और देन फिर वो कॉर्नर मीटिंग में। आज ठोकर न्याज बेग पे मुस्लिम लीग नून ने एक जलसा किया। याद रहे, पहले जलसे की जो सूरत हाल थी वो तो मैं आप लोगों के सामने रखूंगी, मगर ठोकर न्याज बेग जो है वो एंट्री पॉइंट है लाहौर शहर के अंदर आने का। और अगर तो ठोकर न्याज बेग पे आप जलसा समझ ले तो आप ये समझ लीजिए कि आसपास के जितने भी इलाके हैं वहां से भर भर के लोगों को लाया जाएगा। तो अमूमी तौर पे तो ऐसे सूरत हाल में जलसा कामयाब होना चाहिए, और खोखर बरादरान जो हैं उन्होंने इस जलसे का पूरा ये प्लान बनाया और पूरे ये एग्जीक्यूशन कराई थी। और इस प्लान को कामयाब करने के लिए किस तरह से सरकारी मशीनरी का इस्तेमाल हुआ, बेदरेग इस्तेमाल हुआ, ये भी मैं आपके सामने रखती हूँ। लोगों को बताया गया, जो बसें भर भर के लाई गई उनमें लोगों को बताया गया कि जनाब बकरे का गोश्त है। और मैंने वैसे भी आपको पहले भी बताया कि मुस्लिम लीग नून के जलसों के अंदर जो खाना बनता है, या जितना बड़ा उनका वो सिस्टम होता है पूरा खाने का, वो वाकई बहुत बहुत बड़ा होता है। और शायद यही वो चीज़ है हमेशा हमारे जो वोटर को मुतरक करती है। बिरयानी, कोरमा वगैरह, नान और हलीम वगैरह, ये चीज़ें बहुत ज़्यादा अट्रैक्ट करती हैं वोटर को। तो एनी हाउ, ठोकर न्याज बेग पे जो बसें भर भर के लोगों को लाया गया, तो उसमें से जो फ्रंट का हिस्सा था, स्टेज के बाद जो फ्रंट का हिस्सा होता है पंडाल का, सिर्फ वो भरा हुआ था। और ये मेरे कहने की बात नहीं है, बहुत सारे जो करीबी लोग हैं जो वहां पर मौजूद थे, जिनसे मेरी बात हुई, और जिन जिन लोगों ने भी रिपोर्ट किया, उनसे जो मैंने विजुअल्स उनके पूछे कि आप लोगों ने क्या देखा, तो ये मैं सूरत हाल आप लोगों के सामने रख रही हूँ। एक तो पंडाल का सामने का हिस्सा, इसमें कोई शुबा नहीं है, भरा हुआ था। मगर जो क्राउड था, जो हमें स्क्रीन पे भी नजर आया, और इसके अलावा जो वहां पर मौजूद लोग भी रिपोर्ट कर रहे थे, उन सब ने बताया कि क्राउड बिल्कुल ठुस था। मतलब उरे कोई नारा लगाने की आवाज आ रही थी तो दो चार मरे हुए अंदर से नारे निकल रहे थे। और लोग बहुत ज्यादा थे, पार्टी परचम उतने ज्यादा नहीं थे। पैनाफ्लेक्स जितनी ज्यादा तादाद में लाहौर शहर के अंदर होने चाहिए थे, एंट्री पॉइंट था ये, उतनी बड़ी तादाद में नहीं थे। और ये सारी चीजें 21 अक्टूबर के जलसे को कामयाब करने के लिए छोटे छोटे से मामला थे, उनको निपटाया जा रहा है। जाहिर तो अपनी तरफ से कहा जा रहा है कि जलसा बहुत बड़ा था, मगर क्राउड बिल्कुल मरा हुआ था, बिल्कुल खामोश था क्राउड। और उनमें अक्सरियत थी जो वहां पर सिर्फ रोटी खाने के लिए आई हुई थी। बिल्कुल ऐसे ही जैसे कि शादरा के अंदर जो एक जलसा हुआ था, एक फ्लॉप जलसा एक गली के अंदर हुआ था, सेम एज इट इज यहाँ पर भी लोग जो हैं वो आए थे। मगर यहाँ पे लोगों की तादाद शादरा के जलसे से ज्यादा क्यों थी? उसकी वजह ये थी कि जो बसें भर के लाई गई हैं, तो वहां पे लोगों को बताया गया भाई कोरमा होगा, बकरे का गोश्त होगा, नान होंगे, रोगनी नान होंगे, बोतलें होंगी, पानी, जो एक एक सिस्टम है हमारा लोगों को अट्रैक्ट करने के लिए, सारी बातें बताकर लाए गए। वहां पर सबसे ज्यादा तादाद जिन लोगों की थी वो भट्टा मुलाजमीन थे, जिनको भट्टे से लाया गया था, और बहुत बड़ी तादाद में वहां पर सिर्फ भट्टा मुलाजमीन थे, और उन्हीं को भर भर के लाया गया था। अगर आप देखें तो ठोकर न्याज बे के आसपास आपको बहुत सारे ऐसे भट्टे मिलते हैं जहां पर एक बड़ी तादाद के अंदर लोग काम कर रहे होते हैं। तो भट्टा मुलाजमीन सबसे ज्यादा वहां पर मौजूद थे, बच्चे बहुत ज्यादा तादाद में मौजूद थे। और इसके अलावा जो सरकारी मशीनरी का इस्तेमाल किया, वो हमारे लिए बाइस शर्म है कि इस वक्त केयर टेकर सेटअप पाकिस्तान के अंदर है, निगरान हुकूमत पाकिस्तान के अंदर है, और अगर उन्हें कहा जाता है कि आप नून लीग की एक्सटेंशन है तो उसको वो कबूल नहीं करते हैं। और लेकिन जो वो इंतजामात कर रहे हैं, जिस तरह के मामलात को या जिस तरह के इनिशिएटिव्स ले रहे हैं नवाज शरीफ साहब के वतन वापस आने के लिए या इनके जलसों को कामयाब करने के लिए, तो उसमें फिर कोई शुबा बाकी नहीं रहता कि ये वाकई नून लीग की एक्सटेंशन है, ये निगरान हुकूमत। वहां पर लाहौर वेस्ट मैनेजमेंट कंपनी, उसकी गाड़ियां इस्तेमाल हुई मुकम्मल तौर पे। और ये सिर्फ कहीं सुनी बात नहीं है, बाकायदा तौर पे आपको बहुत सारे ऐसे विजुअल्स मिल जाएंगे। और जो सुपरवाइज कर रहा था आदमी LWMC की गाड़ियों को, उनके मुलाजमीन को, वो आदमी खुद मौजूद था। उसने खुद भी रिपोर्टर्स के साथ बातचीत की और उसने खुद बताया कि हम जो हैं LWMC से हैं, लाहौर वेस्ट मैनेजमेंट कंपनी से हैं, वहाँ यहाँ के मामला को देखने के लिए। PHA की गाड़ियां वो इस्तेमाल होती रही हैं, वहां पे सफाई सुथराई के लिए पूरी सरकारी मशीनरी इस्तेमाल होती रही है। जो तादाद थी, बहुत बड़ी तादाद में वहां पे कुर्सियां लगाई गई थी। और क्योंकि एक्सपेक्टेशंस इतनी बड़ी थी कि ठोकर न्याज बेग पे और खोखर बरादरान जलसा करें तो डेफिनेटली बहुत बड़ा होगा। 3 मुख्तलिफ जगहों पे खाने का इंतजाम था, और उस खाने को के लिए ही लोग वहां पर मौजूद थे। तो एक बड़े अच्छे दोस्त हैं, उन्होंने कलीग है, उन्होंने पूछा कि भी आप जो हैं वो तकरीर सुनने आए हैं या रोटी खाने आए हैं? तो उन्होंने हंस कर कहा जी हम दोनों ही काम करने के लिए आए हैं। और बहुत सारे ऐसे लोग थे जिनसे बात हुई,
تو انہوں نے بھی روٹی کھانے کی بات کی۔ اس میں جو میرے لیے حیران کن بات ہے، آپ کوئی ایک چیز اٹھا کر دیکھ لیجئے، مریم بی بی کی سپیچ کا کوئی ایک جملہ اس وقت زبان زد عام نہیں ہے جس کو اپریشیٹ کیا جا سکتا ہے، جس کو کہا جا سکتا ہے کہ وہ بہترین پالیسی ہے۔ یہ کہا جا سکتا ہے کہ جلسوں کو کامیاب کرنے کے لیے ایک نئی انرجی جو ہے وہ مریم بی بی میں ہمیں نظر آ رہی ہے۔ تو ایک بڑے اچھے دوست ہیں، انہوں نے یہ بھی تجزیہ کیا اور ان کی بات میں وزن محسوس ہوتا ہے۔ وہ یہ کہہ رہے ہیں کہ لاہور شہر کے اندر آپ کو کوئی ایسی ایز اٹ از ایکٹیویٹی نظر نہیں آتی نواز شریف صاحب کی واپسی کے حوالے سے، کیونکہ کہیں پر کوئی بورڈز آویزہ نہیں ہے نواز شریف صاحب کے لیے۔ پینل فلیکسز ہوتے ہیں، بہت بڑے بڑے لگائے جاتے ہیں پولیٹیشنز کی طرف سے، وہ آپ کو نظر نہیں آتے۔ ایک ہوتا ہے کہ پارٹی پرچم اور بینرز کی ایک بہار آپ کو نظر آتی ہے، وہ بھی لاہور شہر کے اندر اس طرح سے نظر نہیں آتی، جو کہ بہت سارے لوگوں کو یہ ڈاؤٹ کر رہا ہے کہ نواز شریف صاحب واپس نہیں آئیں گے۔ اس کے علاوہ جو اور کچھ لوگوں کے ساتھ بہت سارے ایسے سوشل میڈیا کے نیٹ ورک سے انہوں نے جو بات کی ہے، انہوں نے یہ کہا کہ جی ووٹ تو ہمارا پی ٹی آئی کا، یہ تو پکی بات ہے اور الیکشن والے دن لگ پتا جائے گا، مگر یہاں پر ہم صرف کھانا کھانے آئے تھے اور بکرے کا ہمیں جھانسا دیا کہ جی آپ لوگوں کو کھانے کے لیے بکرا ملے گا اور یہ سارے لوازمات ہوں گے۔ کھانے میں چکن قورمہ تھا، وہاں پر تقریباً 20,000 کے قریب نان لگائے گئے تھے، 10,000 کے قریب لوگوں کے کھانے کے لیے قورمہ تھا، گڑ والے چاول تھے اور اس قسم کے لوازمات تھے، مگر وہاں پر لوگوں کی تعداد اتنی نہیں تھی جتنی ایکسپیکٹ کی جا رہی تھی۔ وہ جیسے زور زبردستی آپ کسی کو لے کر آتے ہیں اور آپ کو کہا جاتا ہے آپ کی پریزنس ضروری ہے وہاں پہ، چاہے آپ خاموش رہیں، نعرہ آپ کو لگتا ہوا نظر نہیں آ رہا تھا۔ مریم بی بی جب جب کہہ رہی تھی کہ نعرہ لگانے کی بات ہو رہی تھی، وہ تب تب جو ہے وہ کراؤڈ کو دیکھتی تھی، اور کراؤڈ میں دو چار جو آگے بندے اپنے وہ شیر اور جھنڈے دے کے کھڑے کیے ہوتے ہیں۔ ہر جلسے میں ایسا ہوتا ہے، کسی بھی پارٹی میں ایسا نہیں ہوتا کہ جو فرنٹ لائن ہوتی ہے وہ کوئی بھی آ کے کھڑا ہو جائے۔ فرنٹ لائن پہ ہمیشہ اپنے لوگ انہوں نے کھڑے کیے ہوتے ہیں، وہ جھنڈوں کی بہاریں اور اس قسم کی جو چیزیں ہوتی ہیں وہ سارے اپنے اپنے لوگ ہوتے ہیں۔ تو ان میں سے کوئی مرے ہوئے نعروں کا جواب دے رہے تھے، باقی تو کراؤڈ مکمل طور پہ خاموش تھا۔ خواتین کے اندر کوئی جوش نہیں تھا، جو پاکستان تحریک انصاف کے اندر ہمیں جوش نظر آتا ہے، خواتین میں وہ چیز نظر نہیں آتی تھی۔ تو اس کا لب لباب یہ ہے، اس کا کنکلوژن یہ ہے کہ شادرہ جلسے کے بعد یہ جلسہ بھی ٹھس ہو گیا ہے، ناکام ہو گیا ہے، اور اس جلسے میں بھی سننے کے لیے کوئی ایسی بڑی بات نہیں ملی، کوئی پالیسی نہیں ملی، کوئی لوگوں کا ایک انرجیٹک قسم کا کراؤڈ نہیں دیکھنے کو ملا۔ اور پھر یہ کہتے ہیں کہ جی ہم جیسے لوگ ہیں بیٹھ کے اس کو کمپیریزن کرتے ہیں پاکستان تحریک انصاف سے۔ آپ کا جلسہ ہی پاکستان تحریک انصاف کے بغیر آپ کے جلسے میں بیانیہ ہی نہیں بنتا، تو ہم جیسے جو لوگ بیٹھ کے اس بات کے اوپر تبصرہ یا تجزیہ کر رہے ہوتے ہیں، تو ہم بھی کمپیریزن ایک ڈرا کرتے ہیں پی ٹی آئی میں، اور نون لیگ ہو یا پھر کوئی بھی دوسری جماعت ہو۔ اس وقت جو ہے نون لیگ کے لیے گراؤنڈ بنتا ہوا نظر نہیں آ رہا، اور 21 اکتوبر کو جو یہ بات اور دعویٰ کر رہے ہیں کہ لگ پتا جائے گا دنیا کو، دنیا دیکھ لے گی نواز شریف پاکستان آیا اور نواز شریف کا استقبال لاہور اور پورے پاکستان نے کیا، یہ جو اس طرح کے ٹھس ہوئے جلسے ہیں یہ ظاہر کر رہے ہیں کہ یا تو نواز شریف صاحب واپس آئیں گے نہیں، اگر آ بھی گئے تو پھر مینار پاکستان پہ مرا ہوا ایسا ہی جلسہ ملے گا، ممکن ہے کہ وہ جلسہ ہی ملتوی ہو جائے۔ مجھے اجازت ہے، اپنا خیال رکھیں، خدا حافظ۔